या अल्लाह या रहमान या रहीम या करीम रब जल जलालहू मौला जेका भी ते मंझंद कवटी सलवात पढ़ी से इन लख दुरूद पाक लख सलवात जो सवाब जिक्र जो सवाब फातिहा कुल शरीफन जो सवाब बाबा साईं जन जेके कुल शरीफ 500 कुल शरीफ पढ़िया महबूबन जी हदीसा 3 कुल वला खत्म कुरान जो सवाब इन जुमले सभनी कुल शरीफन जो सवाब लख दुरूद जो सवाब फातिहा जो सवाब जो के खैर जो सवाब लख सलवात जो सवाब बारगाह रिसालत में ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक ज़ात बाबरकात के हदियतन तोहफतन पेश कयो से महबूब जे नूरी हथारों अम्मा बतूल सैयदा तैयबा ताहिरा फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा के पेश कयो से सानिए ज़हरा अम्मा सैयदा ज़ैनब जे अम्मा ज़ैनब जी अज पेरी शोबान विलादत जो ॾींहुं अम्मा ज़ैनब सलामुल्लाह अलैहा के पेश कयो से महबूब जे वालिदैन करीमन के पेश कयो से ऐं महबूब जे अज़वाजन मोमिनन जे अमड़िन के पेश कयो से महबूब जे सच्चन असाबन सगोरन के पेश कयो से करबला जे 72 शहीदन के ऐं ख़ुसूसतन मुझे इमाम सज्जाद मौला ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम के पेश कयो से जेके भी इमाम हुसैन सां करबला में पाक बीबियूं गॾु हुयूं उन्हनि के पेश कयो से दाता दिलबर दस्तगीर गौसे आज़म दस्तगीर अब्दुल कादिर जिलानी के पेश कयो से कलंदर शाहबाज भिटाई सरकार सचल साईं सरदार रोजे धनी बादशाह सरदार कायनात जे कुल वलन के पेश कयो से ऐं साईं गुलाम नबी साईं फुलपोटो साईं जी घर वारी जी जल जेका अम्मा साईं जी मुजाहिदन साईं जी मामी जी जल हे फानी दुनिया छॾे वई कल उन जे रूह के महबूब जे तारन जो सलवात जो सवाब पेश कयो से साईं वाहिद बख्श फुलपोटो साईं के ज़ाहिद फुलपोटो साईं जेके भी साईं वारन जा माइट करीब जेके भी दुआ में सभई वेठा असांजा जेके भी माइट करीब वॾड़ा हे फानी दुनिया छॾे विया उन्हनि जे रूहनि के पेश कयो से मौला सभनी के आका करीम जो पाड़ो नसीब फरमा ओ मौला अजो को बाबा साईं वडेरो गुलाम शबीर फुलपोटो साईं जो बाबा अली ॾिनो फुलपोटो साईं जो खैर एडवोकेट मुजाहिद हुसैन हाजी सनाला फुलपोटो साईं जो खैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेडो लिखण कबूल फरमा रब तुझो वायदो थियला त सलवात पढ़ी दुआ घुरो कबूल कंदो माव तुझो वायदो सच्चो सच्चे महबूब जो वास्तो थी साईं गुलाम शबीर फुलपोटो साईं के गुलाम नबी फुलपोटो साईं मामा साईं के बाबा अली ॾिनो फुलपोटो साईं के साईं जे सभनी बचड़न के सेहत ऐं वॾी खिज़री हयाती अता फरमा इन्हनि जे रोज़ी रिज़्क़ में इज़्ज़त में पोखुन में खजुन में माल रिज़्क़ में बरकतूं अता फरमा ओ मौला जेके भी साईं वारन जे दिलनि जूं जाइज़ तमन्नाऊं आहिनि अॼु अम्मा ज़ैनब जो वास्तो थी उहे जाइज़ तमन्नाऊं पूरियूं फरमा ओ मौला ए करीम मरहुमा जी जल जंहिंजे तॾहिं ते अॼु लख सलवात थी इन मरहुमा जी जल के जन्नतुल फिरदौस में इहा फ़कीरानी हुई जंहिंजे वफ़ात ते अॼु लख सलवात थी आहे लख सलवात जे सदके मरहुमा के जन्नतुल फिरदौस में अम्मा बतूल जो पाड़ो कचहरी गुलामी नसीब फरमा जेके भी फुल पोटा इन दुआ में वेठा आहिनि सभिनी जा क़यामत ताईं बेड़ा पार फरमा इन्हनि जा सॼण साम्हूं कजा ऐं इन्हनि जे दुश्मननि खे निस्तो नाबूद फरमा असांजे जमात जे निगरान साईं अरबाब अली मेतलो के सेहत अल्लाह यार फुलपोटो साईं गुलज़ार अली फुलपोटो साईं के साईं जे बचड़न के सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा रब महबूब जी उम्मत के फिरके वारत खां बचा कुरान फिरकन खां मना थो करे
वलिन मना कया त फिरका न विझो हे उन्हनि फिरका विधान जन पैसे कमाइण जो ज़रियो दीन खे बनायो आहे लतीफ़ फिरके खां झलियो दस्तगीर झलियो हर वली मना कई ओ मौला महबूब जी उम्मत खे क़यामत ताईं त फिरके बाज़ी खां बचा अल्लाह आमीन जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा बे औलादनि खे औलाद अता फरमा बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा सॼे सिंध में सॼे पाकिस्तान में सऊदी में ईरान में इराक में शाम में फ़लस्तीन में मिस्र में घर घर में लख सलवातूं थियनि पहिरीं शबान विलादत सैयदा ज़ैनब जो वास्तो थी आहे दुआ अॼु क़बूल फरमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलल नबी बरहक नबी सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिमू तस्लीमा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी